सुभाष भाई, ये बात है 2021 की। मैं आईटीआई डिपार्टमेंट में था, महकमा की ओर तै मेरी बदली हो गई। बदली होगी तो बदली गई मेरी रोहतक डिस्ट्रिक्ट में। मन्ने उस दिन शाम ने जाके ना ज्वाइन कर लिया, शाम ती, आफ्टरनून, दोपहर बाद में। उड़ै प्रिंसिपल ने बोला, "भाई, आज तो रात ने तन्ने रहना पड़ेगा उरे, क्योंकि आज हमारे पास आया है आफ्टरनून के बाद में, तो तन्ने आड़ै ज्वाइन, नाइट ड्यूटी करनी पड़ेगी।" मैं, "चलो ठीक है सर।" मेरा भी नहीं था भाई, अलग बिल्डिंग, नई बिल्डिंग, सुनसान एरिया में कती। उसके बाद में उड़ै एक सफाई कर्मचारी, गाम के लोकल ए थे वो, पे एक जणा मेरे ती थोड़ा ओल्ड एज, मतलब बूढ़ा था, ज्यादा उम्र का था वो। वो न्यू बोला, "भाई पहलवान, रात ने थोड़ा सा संभाल के।" हाँ, ठीक है अंकल। मैंने सोचा भाई चोर चार आंते होंगे, लेकिन मैंने इतनी वा बात कोना दिमाग पर ली। मैं अपना उड़ै रुक गया। तो मैंने भाई बिल्डिंग तमा नई नई बिल्डिंग है, के भड़क लेनी। उस बिल्डिंग में नाइट विजन कैमरे भी लाग रहे थे सारे ढाल तै, जड़ै एक कैमरे की जरूरत नहीं, उड़ै तीन तीन कैमरे लाग रहे थे। और सारे का कंट्रोलर था प्रिंसिपल ऑफिस में। मैं भाई अपने बैठा भाई 10-11 बजे ती तो नॉर्मल मैं अपना फिर उड़ै सोण लाग गया। देखा एकदम आवाज सी आनी शुरू हो गई, बालक रोवे हैं, बालकां की आवाज। फिर एकदम कुत्ते भौंसण लागे, आईटीआई के बाहर थे। मन्ने देख्या भाई कैमरा में कुत्ते कुत्ते दिखा, और नहीं दिखा कुछ भी। विकास, मन्ने डर लगा थोड़ा सा, मैं या के घटना होगी। उसी दौरान जैसे दो लेडीज आपस में बात करे ना, बस मन्ने वो चीज देखी। सुनी? हाँ, जो, हाँ, मन्ने सुनी वा खिड़की के सहारे, मान ले जैसे कोई दो लेडीज आपस में बात करे हैं। मन्ने फिर कैमरा में देखा, भाई मेरे को ना समझ में आया, उड़ै तै, मैं भाई कहानी कुछ और ही है। कैमरे में कुछ ना दिखा। कैमरा में कुछ भी नहीं दिखा। फिर जैसे फर्श पे एक क्या हुआ करे, सुनसान जैसे कोई भी बिल्डिंग होगी ना, बंद होगी वा, थी वा खेतां में, कोई आना जाना नहीं था किसी का भी। अगर थोड़ी सी आवाज होगी ना, तो वा नुक्की नु बिल्डिंग में सुनेगी। गूंजेगी वा। हाँ, सुनेगी। तो मन्ने, मेरे जिस कमरे में मैं था, उस कमरे की साइड कदमां की, जैसे कोई मेरी साइड में आ रहा है। मन्ने भाई गैलरी का कैमरा देखा, भाई उसमें भी एक सर्कल का, सर्कल बन जाए कैमरे के अंदर, जैसे वो न्यू बन जाए, हाँ यहाँ पे कोई है, लेकिन कुछ भी नहीं दिखा भाई उसमें। सर्कल बना था। हाँ, सर्कल बने, लेकिन उसमें दिखे कुछ कोना। या भाई चालेगी, मैं घबरा गया भाई, बहुत डर गया मैं, मतलब न्यू अभी हम कहानी के बन गई इसमें। फिर भाई विकास 12 बज लिए, 12 तै 12:30 न्यू टाइम के जाए गया। मैं कति इकट्ठा हो गया भाई, न्यू देख के डर गया कति, या कहानी कोई किलकी लाग गया आप पे, जैसे छोटे बच्चे रोया करे ना उस तरिया। हाँ, चलो भाई, तो वो रात मन्ने काट ली। मन्ने फिर सवेरे कौन सा तो बताई भी कोना कि भाई मजाक बनाओगे, लेकिन वो सफाई वाला पकड़ा मन्ने सवेरे। मैं, "अंकल, आप कहो थे, बताओ।" न्यू बोला, "कुछ होया?" मैं, "यार, आप पे कहो थे, बता तो दो आप, होया तो किम्मे कोनी, लेकिन मन्ने बताई कोनी उस टाइम पे उसती। मैं भाई मजाक बनाओगे।" फिर उस अंकल ने बताई कि आड़ै बच्चा कब्रिस्तान था जो आईटीआई बन रही है, छोटे बच्चा ने उड़ै दाब्या कर दे। मैं, "चलो अंकल, ठीक है।" फिर भाई या बात उस अगले दिन भी, उसी दिन भी मन्ने नाइट ड्यूटी देनी उड़ै अकेला। हाँ भैया, फिर कहानी बनेगी। एक विकास, एक चीज और देखी मैंने उड़ै, टर्नर की बहुत बड़ी मशीन हुआ टर्नर की। वा टर्नर की मशीन 7 तै, जैसे शाम ने 7 बज गए, सारी लाइट बंद कर दी, पावर देनी बंद कर दी मशीनां ती, लेकिन 7 से 7:15 बजे ती वो अपना आप चल रहा है मशीन। बिना लाइट? बिना लाइट के। और वो आवाज भी करे, मतलब जैसे म्हारा ऑफिस अलग था और पीछे उसकी वा थी वर्कशॉप। तो आवाज आई ना, तो मैं गया बिल्डिंग में, पहला तो मैंने कैमरा में देखा, कैमरा में जैसे सर्कल बना एक मशीन के ऊपर, फिर वो सर्कल जाओ मतलब दूसरी मशीन के ऊपर परली साइड में, और फिर उड़े आवा। दिखे कुछ नहीं। दिखे कुछ भी नहीं था और मशीन चालू। मैं भाई ले गए लठ, मतलब मारती जेल वार ये बैटरी देवा है भाई। मैं धर के नर पर गया, मैं 7:15 के आसपास का टाइम था नो, शाम का ही। मैं जाके ना देखा मशीन चल है, पावर बंद कर रखी, जो मेन लाइन है ना वो बंद कर रखी, फिर भी चल है। मैं जैसे ही दरवाजा खोला ना मैंने उसका वर्कशॉप का, क्योंकि चाबी हमारे पास मेरे धोरे रहे थी, खोल दिए, वो मशीन बंद होगी। लेकिन जो चालू रहेगी ना कोई चीज, मोटर भी रहेगी, तो वह एकदम बंद कोना हो। आराम, देख, आराम। हाँ, आराम आराम तो बंद होगी। मैंने वहाँ देख के और उल्टे दरवाजा बंद कर दिया। मैं मशीन कानी कोना गया, क्योंकि जब मैंने नू बेरा अक भाई मेन लाइन तो बंद करे रखी है, और फिर भी मशीन चल रहा है तो कुछ ना कुछ, और उस तो पिछली रात ने मेरे गेला कहानी हो उड़ी थी। मैं फिर उल्टा आके ना बैठ गया भाई। बड़े गांव में ही एक महाराज है जो मतलब थोड़ी बहुत तो पूजा करया करे, वो साइकिल लेके ना आईटीआई में आ गया। रात नहीं? मतलब 7:15 बजे, हाँ, 8 एक बजे से रात में। वो महाराज था, मेरे साथ जो ड्यूटी करया करता ना फौजी, उसका दोस्त। और उसने बेरा था, मैंने पहला बता दी थी उसने, और उसने उस चीज का बेरा पाट गया था। वो आया भाई विकास, लगभग 8, 8:15 बजे से आईटीआई में साइकिल लेके। और बैठे हम, ना मैं उसती बताऊं जो मेरे गेला घटना हो रही, और ना वो पूछे मेरे ते। भाई कई बार हो ली, बस राजी खुशी पूछ ली, इतना ही। लेकिन वो चालण लग गया ना, जद वो उसने पूछी मेरे ते। बोला, "भाई पहलवान, किमे दिक्कत होई है, किमे कोई परेशानी हो?" महाराज, होई तो है, काल रात में हुई थी। बोला, "फिर बतांदा क्यां तै कोनी तू?" मैं, "पहलवान जी, महाराज जी, बात इसी है, नई नई ज्वाइनिंग है, वो ज्वाइनिंग हुई है, ये मैं बताण लाग जाऊं तो भाई विकास नू सोचेंगे अक नाइट ड्यूटी का डरदा मनगढ़ंत वो बतावा है यो।" लेकिन कहानी का सबने बेरा था उड़े, भाई के चाल रहा है उड़े, के नहीं है। उसके बाद में उसने मेरे ते बताई फिर महाराज ने। मैं बोला, "भाई, तू जड़े रहे है ना, जड़े भी मान ले तू एक जगह ड्यूटी बैठ के करा है, तो उड़े करे जाइए, तन्ने किसी प्रकार की कुछ भी संवेदना सेधा कोना है कुछ भी। हाँ, तू इनके बीच में दखल अंदाजी देगा, रात ने बिल्डिंग ते बाहर लिकड़ेगा या फिर जड़े तू रवे है रात ने, उस ते बाहर जाओगा, तो फिर ये तने दिक्कत करेंगे।" और महाराज बता गया था मन्ने, उनका डेली का यो ही काम था। 11:30 बजे के आसपास उनका शुरू हो जांदा काम। किलकी लागण लग जांदी, भाई कुत्ते रोण लग जांदे, मतलब पूरी आईटीआई में। मैं विकास अगले दिन जैसे ही 11:30 का टाइम होया, वो फिर उनका वो हुआ शुरू। फिर वो मेरे वो महाराज वाली बात याद आगी। मैं भाई बाहर लिकड़ के के करना, अपने कैमरे में देखे जावां। लेकिन एक चीज, मतलब, कैमरे में सिर्फ कुत्ते कुत्ते दिखा, जो आवाज आवे थी लेडीजां की या बालक रोवे थे, उनका कुछ भी कोना सर्कल बने कैमरा में। उड़े तो भाई अगले दिन, दिन में भाई वो सफाई वाला बोला, रात काट दी भाई, मैंने डर के ना बस नहीं है। मैंने अगले दिन भाई प्रिंसिपल ते भी बता दी, मखा सर दो बंदे होंगे जद ड्यूटी होगी, अकेला पत कोना हो। फिर वो बुड्ढा दे दिया मेरे ते, जिसने मेरे ते बताई थी। मन्ने फिर उसती कही, मखा अंकल, आप शुरू वाली रात रुक जांदे उरे। नू बोला, भाई मेरे गेला बनोड़ी है। उसने मीठा खा लिया था, और वो तो जो उड़े स्टाफ वाले उनने भी देखा था, सीधे थापड़ लागे थे उसके, उसने बेसुध हालत में ठा के ले गए थे। विकास, आईटीआई के सारे ग्राउंड है, उसने बताई मेरे ते। लग नहीं विश्वास है तो देख लिए बेशक। आईटीआई के सारे ग्राउंड है, उड़े नू बोला पट्टा पे हाथ मार के ना, कोई नू कह दे ना कि इस ग्राउंड ना पार करूंगा मैं, मतलब भी कोना किसे ना हो। फिर भाई न्यू ये बात चालती रही, न्यू बतांदा रहा। वो तो उनकी रोज की वाए कहानी। 11:30 एक बजे सी वो भी बोलना बंद हो गया। अंकल था वो, जैसे उनकी आवाज आई ना, बोला, "विकास, इब आवाज ना करिए, ठीक है?" इशारे में, मतलब, अपने दोनों हम देखे गए, इशारे में बोलना, "भाई, के करना है?" वो कह दे, "भाई, चुप रह बस।" उनका एक टाइम था, 11:30 तै 12:30, बस 1 घंटे के आसपास का टाइम था उनका। फिर एकदम शांत आईटीआई कती, जैसे कुछ भी नहीं होंदा इसमें। फिर उस अंकल ने बताई मेरे ती, म्हारी फिर नींद की ताव थी, उसने अंकल ने बताई, "भाई विकास, अक भाई उरे पहला तो आदमी मैंने भी फूक्या करदे, पाछे ती बालकां का कब्रिस्तान था उरे ही, उरे या बिल्डिंग बना दी। इब भाई उरे जो भी चीज है, तू तो चल ठीक सै भाई, तन्ने दिमाग तै काम ले लिया, थोड़ा सोच के तू बाहर को ना लिकड़्या, नहीं तो बाहर लिकड़्या तो तेरे गेला भी कहानी बन जावे।" मैं, "अंकल, फिर थमने या बतानी चाहिए, कोई भी आवे है।" विकास भाई, मैं उससे कही भी। फिर उस दिन के बाद में मेरी लगभग 1 साल ड्यूटी रही भाई। मेरे साथ में एक लड़का और आया था तोशाम साइड का। उसकी जब ड्यूटी आई ना, उसके गेला तो बनी भी थी बात वा। उसने न्यू का न्यू दिखा था, आदमी भी दिखा था, बालक भी दिखा था। क्योंकि मैं चले गया घर ना, उस अगले दिन उसने, उस 2 दिन बाद में उसने ज्वाइन करा था। उसकी ड्यूटी आई, उसने देखा भाई विकास, वो था तोशाम साइड का। मैं रिलीव हो गया उड़ै तै, मतलब मैं घर ना आ गया और उसने उस दिन ज्वाइन कर लिया। भाई मुलाकात भी कोना हुई थी उससे तो मेरी, ज्वाइन कर लिया ना। वो संस्थान वाला ने बताई उरे, जैसे मेरे ते बताई हो तो उसती बताऊं। वो भाई नाइट ड्यूटी शाम ने अपना भाई ठा लिया बोतल बातल, अपना खान पीन का। उसने सोची भाई नई नई जगह मिली है, अपना फुल मूड में। उसने कहानी का बेरा ही कोन था कि भाई उरे और भी घटना घटे हैं। वो भाई उसने खा पी ली, खा पी के भाई जैसे ही आवाज आन लगी, उसने तो सोचा भाई यार, वो लुगाई बोल थी ना, आवाज आवे थी जैसे दो लेडीज लुगाई बतलाओ नू। वे आवाज आने लगी। हाँ, वही आवाज आने लगी उसने। वो तो अपने खोल ऑफिस है और बाहर हो लिया। बाहर होंदी हुई सुन विकास भाई, उस बंदे में ऐसी खराब माटी बनी है। उसने पहला तो दिखा आदमी, उसने बताई मेरे ते अगले 2-3 दिन बाद में जैसे मिला ना, उसकी तो बुखार बुरा हाल हो गया था। उसने फिर बताई मेरे ते, "अक विकास भाई, पूरे ड्यूटी करे ना, थोड़ा संभल के, मेरे गेला नू नू बन गई।" उसने शुरू में दिखा आदमी रात ने भाई 11:30-1 बजे सी, और वो अपने नशे में, वो आदमी के गेल गेल हो लिया, वो परछाई सी दिखे, और साथ में उसने लुगाई की आवाज भी, वो उसकी साइड हो लिया भाई, संस्थान ते बाहर आ लिया, बिल्डिंग ते बाहर आ लिया वो। बाहर आंदी साथ लुगाई हो तो दिखे उसने, वो नशा में। उसका तो भाई उड़े विकास दे रैपटे, बावला बना दिया वो। उसने उल्टा ऑफिस में आना महाभारत हो गया था, इतनी खराब माटी कर दी उसकी। वो मेरे ती नू बोला, "विकास, मेरे इतनी तो याद सै, अक मैं बाहर गया था, बाद में मेरे याद नहीं कि वे के होया मेरे गेला, बाकी इतना जरूर बेरा है, अक मेरे दे रैपटे लग गए थे, और मैं कदे नू ना जाऊं था और कदे नू ना जाऊं था।" और एक मेला सा नहीं होया करे, मेला हो जाए, कई ढाल के बालक और नू कई ढाल के वो हैं। यो माहौल दिखा था मने, बिल्डिंग तो दिखे ही कोना थी मने, के बेरा कित जा रहा था मैं। किमे नशा में था। और किमे नशा में था, लेकिन उसके नशे तो उस टाइम पे उतर लिए थे, जिस टाइम पे नू ले, उस टाइम पे तो मन्ने भाई सारा नू महसूस होने लगा था। अक किमे न किमे तो सै। 2-3 दिन बाद में भाई मैं उसते मिला ना, जद मेरे ते बताई। फिर मन्ने तो उस कहानी का बेरा ही था। अक भाई, उरे तो हलबाद सै नू नू। फिर हम दोनों ड्यूटी करन लगे। मन्ने उसती समझाई, क्योंकि मेरे ती तो उसने अंकल ने बता दी थी, अक भाई, उरे ड्यूटी करे तो जड़े रवे है, उड़े रहना है, कोई आवाज नहीं करनी। एक आधी भाई मन ने अपना फॉलो करण लग गया, अपना भाई हनुमान चालीसा लीड लगा के ना वह सुनने लग जांदा। क्यों आवाजा कानी ध्यान जाओगा तो फिर डर लग गया भाई कि मन की में मूवमेंट होगी, उनकी तरफ ध्यान ही नहीं जान दिया भाई। तो मन्ने अर उसने फिर एक साल काटा। डरदे डरदे ने काट दिया। वो तो छुट्टियां पै चाल्या शुरू में तो 6 महीने तो। जब ईएल ले गया, मेडिकल ले गया, ले भाई आपां तो इस संस्थान में नहीं बड़ांगे। इतना वो डर गया, इतना वो हो गया था उसके भीतर में, डर बढ़ गया था। और डर सच्चा ही था, ये वो गलती तो उनकी थी। कोई भी आवे नया कर्मचारी, भाई उन्हें बतानी चाहिए थी, भाई थोड़ा हिसाब से रहियो, नू रहना है, या नू नू बात है, लेकिन वो बतावे ही कोनी थे। तो मन्ने तो फिर छुट्टी तो कोना ली विकास, मैं तो अपना डेली रूटीन फॉलो कर ली अपना भाई। रोज जिस दिन मेरी नाइट ड्यूटी आंदी, 5 बजे छुट्टी हो जांदी, भीतर तो सारी बिल्डिंग बंद, और जिस कमरे में मन्ने रहना था वो भी भीतर था लॉक लगा के, और 8-9 बजे से लगा के लीड, और अपना हनुमान चालीसा भजन सुने जांदा, किम्मे हो गए। एक चीज का और फायदा था उसमें विकास, उसमें तै नहीं उठी कोई कील भी। तो चोर कित आवैं थे उड़ै, सबने बेरा था उड़ै, चोरां ने तो ना बड़न देवैं, क्यों वही टाइम चोरी का हो जाए और वही टाइम उनने का हो जाए। मैं उड़ै रहा लगभग डेढ़ एक साल के आसपास विकास। बढ़िया तो रात कट दी, अपना लीड लगा के सुनता भाई, क्यों मैं जो चल जाए उसको चलने दो भाई, आपां क्या ना हो, उसमें मेरा भी फायदा था। अगर वो नहीं होंदा तो काल ने कोई चोर बड़े उसमें। बढ़िया ढाल काटी मैं तो अपने सुन के न हनुमान चालीसा और बस डेली की नाइट ड्यूटी अपने नू करा करता। फिर वह अपना पोर्टल खोल दिया, लगा के अप्रोच, और मैं तो बदली करवा ली भाई, मैं नहीं रहा फिर उड़े।